नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स जयासन गता वीरा चेत्वा मारं सवाइनिं चतुसच्चा मतरसं ये विविंशुनरा सबा तन्नंकरादयो बुद्धा अट्टवेगति नायका सभ्ये पतिष्ठिता तुह्यं मत्तकेते मुनिस्सरा सिरे पतिष्ठिता बुद्धा धम्मो च तव लोचने संघो पतिष्ठितो तुह्यं उरे रब्ब गुना करो हदये अनुरुद्धोच सारिपुत्रोच दक्षिणे कोंडान्यो पिट्टि भागस्मिन् मोग्गल्लानो शिवामके दक्षिणे सवने तुह्यं आउं आनंद राउला कस्सपोच मानामो उभोसुं वाम सूतके खेदन्ते पिट्टि भागस्मिन् सूर्यो वियपभङ्करो निसिंहो सिरिसम्पन्नो शोभितो मुनिपुंगवो कुमार कश्यपो नाम महेशे चित्रवादको सोतुह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अंगुलिमालोच उपाली नंद सीवले तेरा पंचमे जाता ललाटे तिलकातव शेषासीति महाथेरा विजिता जिन सावका जलं तासील तेजेन अंगमंगेषु संटिता रत्नं पुरतो आसे दक्षिणे मित्तसुत्तकं दजग्गं पच्चतो आसी वामे अंगुलिमालकं खंदमोरपरितं च आटानाट्यसुत्तकं आकाशच्च दनं आसे शेषापाकार संयुता जिनाना बल संयुक्ते धम्मपाकार लंकते वसतोते चतुकिच्चेन सदा संबुद्ध पंजरे वात पित्तादि संजाता बाहिराज्यन्तु पद्वा अशेषा विलयन्तु अनंत गुण तेजसा जिन पंजर मज्जटं विहारन्तं महीतले सदा पालयन्तु त्वं सभ्ये ते महापुरुषा सभा
इच्छेव मच्चन्त कतो सुरक्खो जिनानुभावेन जितूपपद्दवो बुद्धानुभावेन हतारि संगो चराये सद्धम्मनुभाव पालितो इच्छेव मच्चन्त कतो सुरक्खो जिनानुभावेन जितूपपद्दवो धम्मानुभावेन हतारि संगो चराये सद्धम्मनुभाव पालितो इच्छेव मच्चन्त कतो सुरक्खो जिनानुभावेन जितूपपद्दवो संघानुभावेन हतारि संगो चराये सद्धम्मनुभाव पालितो सद्धम्म पाकार परिक्खितो से अट्ठारियाट्ठ दिशासु अन्ते इत्तन्तरे अट्टनाता भवन्ति उद्धं वितानं वजिनाटिताते भिन्दन्तो मारसेनं तव शिरसिठितो बोधिमारुह्य सत्ता मोग्गल्लानो शिवा मे वसति भुजतटे दक्षिणे सारिपुत्तो धम्मो मज्जे उरस्मिन् विहरति भवतो मोक्षतो मोरयोनिं संपत्तो बोधिसत्तो चरणयुगगतो भानुलोके कनातो सब्भावमङ्गलमुपन्दवदुन्निमित्तं सब्बेति रोगगादोषमशेषनिन्दा सब्बन्तराय भयदुःसुपिनं अकन्तं बुद्धानुभाव पवरेण पयातु नासं सब्भावमङ्गलमुपन्दवदुन्निमित्तं सब्बेति रोगगादोषमशेषनिन्दा सब्बन्तराय भयदुःसुपिनं अकन्तं धम्मानुभाव पवरेण पयातु नासं सब्भावमङ्गलमुपन्दवदुन्निमित्तं सब्बेति रोगगादोषमशेषनिन्दा सब्बन्तराय भयदुःसुपिनं अकन्तं संघानुभाव पवरेण पयातु नासं एतेन सच्चवद्येन दुःखावुपशमन्तु ते एतेन सच्चवद्येन भयावुपशमन्तु ते एतेन सच्चवद्येन रोगावुपशमन्तु ते नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो
සම්මා සම්බුද්දස්ස ජයාසන ගතා වීරා චේත්වා මාරං සවායිනින් චතු සච්චා මතර සං යේ පිවිං සුනරා සබා තන්නං කරාදයෝ බුද්ධා අට්ඨ වේදති නායකා සබ්බේ පතිට්ඨිතා තුයං මත්තකේතේ මුනිස්සරා සිරේ පතිට්ඨිතා බුද්ධා ධම්මෝච තව ලෝචනේ සංඝෝ පතිට්ඨිතෝ තුයං උරේ රබ්බ ගුණා කරෝ හදයේ අනුරුද්ධෝච සාරිපුත්තෝච දක්ඛිනේ කොණ්ඩඤ්ඤෝ පිට්ටි භාගස්මින් මොග්ගල්ලානෝ සිවාමකේ දක්ඛිනේ සවනේ තුයං ආඋං ආනන්ද රාඋලා කස්සපෝච මානමෝ උභෝසුං වාම සූතකේ khedante pitti bhagasmin suryo viyapabhankaro nisinno siri sampanno sabhito muni pungavo kumara kassapo nama mahese chitravadako sotuyam vadane niccam patittasi gunakaro punno angulimalocha upali nanda sivale tera panchaime jata lalate tilakhatava शेषासीति महाथेरा उविजिता जिन सावका जलंता शील तेजेना अंगमंगेषु संटिता रत्नं पुरतो आसे दक्षिणे मेत्त सुत्तकं दजगं पच्चतो आसी वामे अंगुलिमालकं खंदमोर परितं च आटानाट्य सुत्तकं आकाशच्च दनं आसे शेषापाकार संहिता जिनाना बल संयुक्ते धम्मपाकार लंकते वसतोते चतुकिच्चेन सदा संबुद्ध पंजरे वात पित्तादि संजाता बाहिराज्यन्तु पद्वा अशेषा विलयंतो अनंत गुण तेजसा जिन पंजर मज्जटं विहारन्तं महीतले सदा पालयन्तु त्वं सब्बे ते महापुरुषा सभा इच्छेव मच्चन्त कतो सुरक्खो जिनानुभावेन जितूपपद्दवो बुद्धानुभावेन हतारि संगो चराय सद्धम्मनुभाव पालितो इच्छेव मच्चन्त कतो सुरक्खो
जिनानुभावेन जितूपपद्दवो धम्मानुभावेन तारि संगो चराहि सद्धम्मनुभाव पालितो इच्चेव मच्चन्त कतो सुरक्खो जिनानुभावेन जितूपपद्दवो संघानुभावेन हतारि संगो चराहि सद्धम्मनुभाव पालितो सद्धम्म पाकार परिक्कितो से अठारियाट दिशासु अन्ते इत्तन्तरे अट्टनाता भवन्ति उद्धं वितानं वजिनाटिताते भिन्दन्तो मारसेनं तव शिरसिठितो बोधिमारुह्य सत्ता मोग्गल्लानो शिवा में वसति भुजतटे दक्खिने सारिपुत्तो धम्मो मज्जे उरस्मिन् विहरति भवतो मोक्षतो मोरयोनिं संपत्तो बोधिसत्तो चरणयुगगतो भानुलोके कनातो सब्बावमङ्गलमुपन्दवदुन्निमित्तं सब्बेति रोगगादोषमशेषनिन्दा सब्बन्तराय भयदुःसुपिनं अकन्तं बुद्धानुभावपवरेण पयातु नासं सब्बावमङ्गलमुपन्दवदुन्निमित्तं सब्बेति रोगगादोषमशेषनिन्दा सब्बन्तराय भयदुःसुपिनं अकन्तं धम्मानुभावपवरेण पयातु नासं सब्बावमङ्गलमुपन्दवदुन्निमित्तं सब्बेति रोगगादोषमशेषनिन्दा सब्बन्तराय भयदुःसुपिनं अकन्तं संघानुभावपवरेण पयातु नासं एतेन सच्चवज्येन दुःखावुपशमन्तु ते एतेन सच्चवज्येन भयावुपशमन्तु ते एतेन सच्चवज्येन रोगावुपशमन्तु ते नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स जयासनगता वीरा चेत्वा मारं सवायिनीं चतुसच्चामतरसं ये विविंशुनरा सबा तन्नंकरादयो बुद्धा अट्टवेगति नायका
සබ්බේ පතිට්ඨිතා තුය්‍යං මත්තකේතේ මුනිස්සරා සිරේ පතිට්ඨිතා බුද්ධා ධම්මෝච තව ලෝචනේ සංඝෝ පතිට්ඨිතෝ තුය්‍යං උරේ රබ්බ ගුණාකරෝ හදයේ අනුරුද්ධෝච සාරිපුත්තෝච දක්ඛිනේ කොණ්ඩඤ්ඤෝ පිට්ටි භාගස්මින් මොග්ගල්ලානෝ සිවාමකේ දක්ඛිනේ සවනේ තුය්‍යං ආඋං ආනන්ද රාඋලා කස්සපෝච මානමෝ උභෝසුං වාම සූතකේ khedante pitti bhagasmin suryo viyapabhankaro nisinno siri sampanno sabhito muni pungavo kumara kassapo nama mahese chitravadako සෝතුයං වදනේ නිච්ඡං පතිට්ඨාසි ගුණාකරෝ පුන්නෝ අංගුලිමාලෝච උපාලීනන්ද සීවලේ තේරා පංචයිමේ ජාතා ලලාටේ තිලකාතව शेषासीति महाथेरा उविजिता जिन सावका जलं तासील तेजेना अंगमंगेषु संटिता रत्नं पुरतो आसे दक्षिणे मेत्त सुत्तकं दजगं पच्चतो आसी वामे अंगुलिमालकं खंदमोर परितं च आटानाट्य सुत्तकं आकाशच्च दनं आसे शेषापाकार संहिता जिनाना बल संयुक्ते धम्मपाकार लंकते वसतोते चतुकिच्चेन सदा संबुद्ध पंजरे वात पित्तादि संजाता बाहिरज्जन्तु पद्वा अशेषा विलयंतो अनंत गुण तेजसा जिन पंजर मज्जटं विहारन्तं मयितले सदा पालयन्तु त्वं सब्बे ते महापुरुषा सभा इच्छेव मच्चन्त कतो सुरक्को जिनानुभावेन जितूपपद्दवो बुद्धानुभावेन हतारि संगो चराय सद्धम्मनुभाव पालितो इच्छेव मच्चन्त कतो सुरक्को जिनानुभावेन जितूपपद्दवो धम्मानुभावेन हतारि संगो चराय सद्धम्मनुभाव पालितो इच्छेव मच्चन्त कतो सुरक्खो जिनानुभावेन जितूपपद्दवो
සංඝානුභාවේන හතාරි සංඝෝ චරාහි සද්ධම්මනුභාව පාලිතෝ සද්ධම්ම පාකාර පරික්ඛිතෝසේ අට්ඨාරියාට දිසාසු අන්තේ ඉත්තන්තරේ අට්ඨනාතා භවන්තේ උද්ධං විතානං වජිනාටිතාතේ භින්දන්තෝ මාරසේනං තව සිරසිටිතෝ බෝධිමාරුය සත්තා මොග්ගල්ලානෝ සිවාමේ වසති බුජතටේ දක්ඛිනේ සාරිපුත්තු ධම්මෝ මජ්ජේ උරස්මින් විහරති භවතු මොක්ඛතෝ මෝරයෝනින් සම්පත්තෝ බෝධිසත්තු චරණ යුගගතෝ බානුලෝකේ කනාතෝ සබ්බාව මංගල මුපන්දව දුන්නිමිත්තං සබ්බේති රෝගගාදෝස මසේස නින්දා සබ්බන්තරාය භය දුස්සුපිනං අකන්තං බුද්ධානුභාව පවරේන පයාතුනාසං සබ්බාව මංගල මුපන්දව දුන්නිමිත්තං සබ්බේති රෝගගාදෝස මසේස නින්දා සබ්බන්තරාය භය දුස්සුපිනං අකන්තං ධම්මානුභාව පවරේන පයාතුනාසං සබ්බාව මංගල මුපද්ද දුන්නිමිත්තං සබ්බීති රෝගගාදෝස මසේස නින්දා සබ්බන්තරාය භය දුස්සුපිනං අකන්තං සංඝානුභාව පවරේන පයාතුනාසං ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛාවූප සමෙන්තුතේ ඒතේන සච්ච වජ්ජේන භයාවූප සමෙන්තුතේ ඒතේන සච්ච වජ්ජේන රෝගාවූප සමෙන්තුතේ නමෝ තස්ස භගවතු අරහතු සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතු අරහතු සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතු අරහතු සම්මා සම්බුද්දස්ස ජයාසන ගතා වීරා චේත්වා මාරං සවායිනින් චතු සච්චා මතරසං යේ පිවිං සුනරා සබා තන්නංකරා දයෝ බුද්ධා අට්ඨ වේදති නායකා සබ්බේ පතිට්ඨිතා තුයං මත්තකේතේ මුනිස්සරා සිරේ පතිට්ඨිතා බුද්ධා ධම්මෝච තව ලෝචනේ සංඝෝ පතිට්ඨිතෝ තුයං උරේ රබ්බ ගුණා කරෝ හදයේ අනුරුද්ධෝච
सारिपुत्तोच दक्षिणे कोण्डान्यो पिट्टिभागस्मिन् मोग्गल्लानो शिवामके दक्षिणे सवने तुय्यं आउं आनंद राउला कस्सपोच मानामो उभोसुं वाम सूतके खेदन्ते पिट्टिभागस्मिन् सूर्यो वियपभङ्करो निसिंहो सिरिसम्पन्नो शोभितो मुनिपुङ्गवो कुमार कश्यपो नाम महेशे चित्रवादको सोतुयं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अंगुलिमालोच उपालीनंद सेवले तेरा पंचमे जाता ललाटे तिलका तव शेषासीति महाथेरा विजिता जिन सावका जलंता शील तेजेन अंगमंगेषु संटिता रत्नं पुरतो आसे दक्षिणे मित्त सुत्तकं दजगं पच्चतो आसी वामे अंगुलिमालकं खंदमोर परितं च आटानाट्य सुत्तकं आकाशच्च दनं आसे शेषापाकार संयुता जिनाना बल संयुक्ते धम्मपाकार लंकते वसतोते चतुकिच्चेन सदा संबुद्ध पंजरे वात पित्तादि संजाता बाहिराज्यन्तु पद्वा अशेषा विलयन्तु अनंत गुण तेजसा जिन पंजर मज्जटं विहारन्तं महीतले सदा पालयन्तु त्वं सभ्ये ते महापुरुषा सभा इच्छेवमच्चन्त कतो सुरक्षो जिनानुभावेन जितूपपद्मो बुद्धानुभावेन हतारि संगो चराय सद्धम्मनुभाव पालितो इच्छेवमच्चन्त कतो सुरक्षो जिनानुभावेन जितूपपद्मो धम्मानुभावेन हतारि संगो चराय सद्धम्मनुभाव पालितो इच्छेवमच्चन्त कतो सुरक्षो जिनानुभावेन जितूपपद्मो संघानुभावेन हतारि संगो चराय सद्धम्मनुभाव पालितो सद्धम्मपाकार परिकितो से अठारियाट दिशासु अन्ते इत्तंतरे अट्टनाता भवन्ते
उद्धं वितानं वजिनाटिताते भिन्दन्तो मारसेनं तव शिरसिठितो बोधिमारुह्य सत्ता मोग्गल्लानो शिवामे वसति भुजतटे दक्खिने सारिपुत्तो धम्मो मज्जे उरस्मिन् विहरति भवतो मोक्षतो मोरयोनिं संपत्तो बोधिसत्तो चरणयुगगतो भानुलोके कनातो सब्बावमङ्गलमुपन्दवदुन्निमित्तं सब्बेति रोगगादोषमशेषनिन्दा सब्बन्तराय भयदुःसुपिनं अकन्तं बुद्धानुभावपवरेण पयातु नासं सब्बावमङ्गलमुपन्दवदुन्निमित्तं सब्बेति रोगगादोषमशेषनिन्दा सब्बन्तराय भयदुःसुपिनं अकन्तं धम्मानुभावपवरेण पयातु नासं सब्बावमङ्गलमुपन्दवदुन्निमित्तं सब्बेति रोगगादोषमशेषनिन्दा सब्बन्तराय भयदुःसुपिनं अकन्तं संघानुभावपवरेण पयातु नासं एतेन सच्चवद्येन दुःखावुपशमन्तु ते एतेन सच्चवद्येन भयावुपशमन्तु ते एतेन सच्चवद्येन रोगावुपशमन्तु ते।